बीच रद्दा म, बीच रद्दा म मोला दगा दिए संगी रे, मोला उड़ती, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे संगी रे, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे ना। बीच रद्दा म, बीच रद्दा म मोला दगा दिए संगी रे, मोला उड़ती, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे संगी रे, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे ना। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार अउ आप मन देखत हो आपके अपन चैनल मोर मितान के हमर खास कार्यक्रम हमर सगा। अउ हमर सगा में आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला, आप मन ला मिलवात रहिथों, ओखर मन से गोठ बात करत रहिथों लगातार, चाहे हमर छत्तीसगढ़ के जुन्ना कलाकार हो, चाहे नवा कलाकार होय, सबो प्रकार के कलाकार मन ला हम मोर मितान चैनल के माध्यम से हमर सगा कार्यक्रम में लावत रहिथन अउ ओखर संग गोठ बात करथन। त आज हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के जो है सुप्रसिद्ध लोक गायक अउ गायिका, जिन ला आप मन ह भली भांति जानथो, आप मन ला मैं बता देना चाहत हों, महान गायक, लोक गायक धुरवाराम मरकाम अउ दुखिया बाई मरकाम जी के जो है पुत्री, ओखर बेटी अंजू मरकाम जी हमर संग में हवे, जो बहुत सुघर गायिका है। ओखर अलावा हमर बीच में है सुमरन साहू जी है, जो अपन सांस्कृतिक संस्था ए मोर करौंदा के माध्यम से गांव-गांव में जाके अपन प्रस्तुति देथे अउ सुघर-सुघर गीत गाथे, कार्यक्रम देथे। तो ओखर मन से हमन गोठ बात करबो अउ ओखर मन से हम जाने के कोशिश करबो कि ये कलाकारी के क्षेत्र में इंखर मन के कइसे आना होइस हे अउ कहाँ-कहाँ अपन मन के प्रोग्राम दे हे, ओखर सारा चीज ला हमन आप मन ला ये वीडियो में आप मन ला दिखाबो, ओखर मन से गोठ बात करबो। तो सबले पहली तो आप मन के बहुत बहुत स्वागत है अंजू जी, आप मन के नमस्ते, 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 नमस्ते। आप मन के भी स्वागत है। नमस्कार। तो अंजू जी, आप मन हमर दर्शक मन ला बताहू कि आप मन के जो ये गायकी के जो सफर के शुरुआत है, कैसे टाइप के होइस हे, ओखर बारे में हमर दर्शक मन से आप मन साझा करहू। मैं हा बहुत छोटे से जब रहे हों, त मोर यहाँ पिताजी धुरवाराम मरकाम अउ जो मोर मम्मी, जो मोर माँ हे दुखिया बाई मरकाम, ओखर माध्यम से मैं यहाँ कलाकारी में आए हूँ। काबर कि मैं बहुत शौक रहिस हे गाना वाना गाए के, ओखर माध्यम से मैं यहाँ तक पहुँचे हूँ। जी, जी। तो आप मन हा हमर दर्शक मन ला एक आध ठो आप मन के गीत हमर सुना के देते तो बढ़िया, खुश हो जातिस मन बढ़िया। हाँ, मैं हा मोर बाबूजी जो बहुत अच्छा गाना मोर लिए बनाए गए हे, माटी के लोंदा ए मोर करौंदा, वो गाना बहुत फेमस है, ओला मैं आप मन ला गा के बतात हूँ। माटी के लोंदा मोर करौंदा, माटी के लोंदा मोर करौंदा, मया जाने नहीं, मया के चिन्हा फूल गोंदा, कभू लाने नहीं रे, कभू लाने नहीं रे, कभू लाने नहीं रे, कभू लाने नहीं रे। क्या बात है, बहुत सुघर आप मन के मधुर आवाज़ है। वाकई में हमर दर्शक मन ल मैं बता देना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के जो महान लोक गायिका दुखिया बाई मरकाम जी ला जो है लता मंगेशकर के उपाधि मिले रहिस हे। अउ वही दुखिया बाई मरकाम जी के बेटी ला ओखर मम्मी यानी कि दुखिया बाई मरकाम जी के उपाधि मिले हुए है। और बहुत मधुर प्यारा स्वर है इंखर मन के। हमर बीच में अउ सुमरन साहू जी हैं, ओखर संग हमन गोठ बात करबो। तो सुमरन जी, आप मन के जो है ये, आप मन हा ए मोर करौंदा के जो है प्रमुख हरो, अध्यक्ष हरो आप मन के संस्था के, हाँ। और साथ में मुख्य गायक भी हो। हाँ। कैसे टाइप के आप मन के ये सफर के शुरुआत होइस हे? अब हमर सफर के शुरुआत, मैं पहले अपन गांव के पार्टी चलात रहे हूँ। जी। ओखर बाद मोला अंजू मिलिस। फिर अंजू सन मिल के हमन ए मोर करौंदा खोलेन। अब आज ए मोर करौंदा चलात हन। के साल हो गए ए मोर करौंदा का आप मन के संस्था ला चालू ए मोर करौंदा ला आज मोला 7 साल हो गए। जी, जी। हाँ। और ये 7 साल के जो सफर में जो है आप मन कहाँ-कहाँ, मतलब प्रमुख जो है मेन-मेन जगह में अपन प्रस्तुति दे हो? छत्तीसगढ़ के कहाँ हम बात करन तो? छत्तीसगढ़ हो गए, एमपी हो गए, बस्तर हो गए, बस इहें तक ही हम प्रोग्राम गए हे। अब इहें प्रोग्राम देवत हन। जी, जी। हाँ। तो ये 7 साल के दौरान जो है आप मन हा इतना जगह में आप मन गए हो, बहुत सारा जो है आप मन के लगातार दर्शक मन के मया दुलार मिलत हे। हाँ। लगातार अभी भी संचालित होवत मान के चलो। अभी भी संचालित होत भैया, लेकिन अभी कोरोना के नाम से बस बंद है, 10 महीना हो गए है। जी, जी। हम 22 मार्च के प्रोग्राम हमर लास्ट दे हन, तब के घर में बैठे हन। अच्छा, तो कोरोना एक तरह से अभी पूरा स्टॉप पूरा स्टॉप करके रख दे भैया। हाँ। जी, जी। तो अभी हमर दर्शक मन ला एक आध ठन आप मन के गीत सुना, बढ़िया मस्त। अब मैं ह तो आदरणीय धुरवाराम मरकाम जी, जो हमर संसक, हमर गुरु है, जी। मैं ओखरे गीत ला गाथंव। अउ अंजू है, अंजू मरकाम, जी, जी। दोनों झन मिल गाथन भैया। मोर तो गवई में खैर जो भी है, जैसे भी है, जी, जी। इसने गाथंव मैं ह। मोर जेन मोर मेन सपोर्ट कबे, जेखर दम में मैं प्रोग्राम खोले हूँ, जी। वो ध्रुवा राम मरकाम, जी। और अंजू मरकाम, इखरे ही दम से मैं प्रोग्राम चलात हूँ ए मोर करौंदा। भले मैं नाम के अध्यक्ष हूँ, जी, जी। लेकिन मोर मेन कार्यकर्ता धर्ता जो भी है, मोर गुरु जी ध्रुवा राम मरकाम और अंजू मरकाम है। जी, लगातार आशीर्वाद मिलत बस ओकरे आशीर्वाद से ही चलात हूँ। जी। और हमेशा मोर जिंदगी में मोर ओकर आशीर्वाद मिलत रहे, यही मोर से बस यही हवे। जी, बिल्कुल। हाँ। तो अभी आप मन ह, अंजू जी, आप मन बताओ हमर दर्शक मन ला, आप मन ला जुड़े ए मोर करौंदा में लगभग 7 साल हो गए कहत हो आप मन ह, जी, खुद के जो। ओखर पहली आप मन अउ का करत रहे हो? ओखर पहली मैं हा कलाकारी ही करत रहे हूँ। मोर एक अउ संस्था रहिसे मया के फूल, जी। जेमे मोर बाबूजी अउ मोर माँ जी, मतलब माँ सब साथ में ही कलाकारी करत रहिसे। ओखर बाद मैं हा धीरे धीरे मतलब सोचे हूँ कि मैं भी मतलब मम्मी पापा जैसे आगे बढ़ों। जी, जी। तो बस यही रहिस भैया कि आगे बढ़ों और नाम कमाओं दुनिया में, ये सब रहिस। तो मतलब कहा जाए तो आपके बचपन से ही ये कलाकारी हाँ, बचपन से ही, मतलब बचपन से का है, माँ बाबूजी मतलब बचपन से गात बजात देखे हो ना, तो मोर मन में भी एकदम इच्छा जागे कि मैं भी मम्मी मतलब माँ बाबूजी से आगे बढ़ों और ओखर मन जैसे नाम कमाऊँ। अच्छा। तो कहीं ना कहीं आप मन के जो है ये अभी पूरा हो जात है, मान के हाँ, चलो, ओखर मन के आशीर्वाद से, हाँ, आशीर्वाद से। हाँ। पढ़ाई लिखाई की बात करें तो कहाँ तक होय आप मन के? मैं हा ज़्यादा तक पढ़ाई नहीं करे हूँ भैया, छठवीं तक पढ़ाई करे हूँ। अच्छा। और जैसे आप मन ये अभी गाना गात हव, तो बचपन में आपके पिताजी मम्मी मन आप मन ला सिखाए कि नहीं? वही मन तो सिखाए हे भैया, ओकरे माध्यम से तो मैं सीखे गए हूँ। अच्छा, काबर कि ओमन रिहर्सल जब बैठे ना, तो मोला भी बहुत खुशी लगे कि मैं भी सीखती हूँ। छोटे से मतलब रिहर्सल रूम ओमन बनाए रहिसे, तो वहाँ पे जाके बैठे, तो मैं भी जाके मतलब बाबूजी और माँ ला बहुत फोर्स करे हूँ कि मोला भी सिखा दे इसे करके, तो मन सीखे साथ मोला। पहली ऐसे कौन से जो आप मन गीत गाए हो कोई, मतलब ऐसे कोई गाँव में जो पहली प्रोग्राम आप मन ला याद होही आप मन के? मैं हा सबसे पहली जंगल जंगल झाड़ी गाए रहे हूँ। मोर माँ के खत्म होए के बाद ना मैं जंगल जंगल झाड़ी गाना गाए रहे हूँ मंच में। ओला गाए रहे हूँ। तो दर्शक मन से दो लाइन में सुना देते तो। हाँ, का होइस तो भैया, हाँ। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया। दुख दुख मा बीतत हवे बाले उमरिया हे, जंगल जंगल हाय हाय हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे संवरिया हे, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजे लहरिया। बहुत सुंदर आप मन के। भैया, आप मन बताहू कि अभी जैसे आप मन हा पुराना गीत ला गात हव, आप मन हा दुखिया बाई मरकाम जी के और धुरवा राम मरकाम जी के, कैसे लगथे? काबर कि एखर जो गीत ला हमन सुनथन तो एक हमर छत्तीसगढ़ के माटी के खुशबू, प्रकृति के एकदम बहुत सुघर मतलब वर्णन हमन ला एमे देखे बर, सुने बर मिलथे। हाँ। ओखर मन के गीत ला गात हव, कैसे अपन आप में एहसास होथे, इतना महान गायक मन के, गायिका मन के गीत ला गात हव? अब इखर गीत के बाते अलग हे महोदय। जी। इखर गीत ला गाना हमर मन के बड़ा सौभाग्य के बात हे। जो भी गात हन, ऐसे ऐसे रचना हे इखर गीत म, जो आज तक कोई कलाकार ऐसा रचना नहीं कर सके हे। जी, बिल्कुल। वैसने गीत ला गात हन भाई, जैसन भी इखर आशीर्वाद से। जी, जी। हाँ। तो अंजू जी, आप मन हा जैसे अभी तो खैर कोरोना काल चलत हे, तो आप मन के कार्यक्रम बंद हे, ओखर पहले तो लगातार आप मन प्रोग्राम दे बर जात रहो, मान के चलो। हाँ। तो अभी आपके माँ, अभी पिताजी अभी भी साथ में आप मन के जात होही? हाँ, मोर बाबूजी मोर साथ में जाथे, ओकरे माध्यम से ही कार्यक्रम खोले हन भैया हमन ह। जाथे, बाबूजी साथ में जाथे, सब जाथे। अच्छा। अउ आप मन ह जैसे अभी आप मन के जो है ए मोर करौंदा है, लगातार जो है आप मन के साथ में जो कलाकार मन के टीम होही लगातार 15-20, कितना जन के आप मन के टीम है? हमर टीम 35 कलाकार हन भैया। अच्छा, हमन। 35 कलाकार। सब आसपास के? हाँ, सब आसपास के ही, मतलब पूरा कलाकार है। परिवार के तरह आप मन? हाँ, हमन पूरा परिवार के तरह ही, मतलब एक दूसरे सपोर्ट करते आथन भैया। हाँ। एक आध ठन वो गीत आप मन ला याद आत होही आपके मम्मी और पापा जी के, जो आप मन के एकदम दिल के करीब होही? हाँ, मोर दिल के करीब एक ठो गाना है, बीच रद्दा म मोला दगा म डारे, मोर माँ के मतलब बहुत फेमस गाना है वो हा। जी। बीच रद्दा म, बीच रद्दा म मोला दगा दिए संगी रे, मोला उड़ती, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे संगी रे, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे ना। बीच रद्दा म, बीच रद्दा म मोला दगा दिए संगी रे, मोला उड़ती, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे संगी रे, मोला उड़ती चिरैया कस गोली म मारे ना। हमन ह बात करन तो यदि कई सारा जो है दर्शक मन के हमर पास कमेंट आत रहिथे, सवाल आत रहिथे कि धुरवा राम मरकाम जी के जैसे हम इंटरव्यू ले रहे हैं, तो ओमे हमन ला प्रश्न आए रहिसे, मतलब कमेंट आए रहिसे कि दुखिया बाई मरकाम जी के बारे में भी आप मन ह सवाल करते, ओखर बारे में हमला जानना चाहत हन, ऐसे करके। तो आप ओखर बेटी हरव, तो ओखर बारे में आप मन के मम्मी जी के, यानी कि दुखिया बाई मरकाम जी के कुछ आप मन ला याद आत होही, आप मन जैसे ओमन रिहर्सल करे, कार्यक्रम में दे बर जाए, तो कुछ ओखर बारे में हमर दर्शक मन ला साझा करना चाहिए। मैं हा बचपन से अपन पिताजी अउ मोर मम्मी के साथ में हा गुजारे हूँ भैया। गरीबीपना बहुत देखेन हमन ह, है ना। तो अब मम्मी के चले जाने के बाद तो बस बाबूजी अउ मैं संस्था ला हमन संभाल के रखेन भैया। तो मैं चाहत हूँ कि मोला भी मोर मम्मी जैसे दुनिया में नाम कमाओ और सब इंसान मोर मम्मी जैसे मोला भी मतलब आगे बढ़ाए। बस यही दर्शक से मतलब मोर विनती हे भैया कि मोला मोर माँ पापा जैसे मतलब आगे से आगे बढ़ाए, मोला लोग जाने कि हाँ, ये धुरवाराम मरकाम और दुखिया बाई मरकाम के बेटी है, एला हम आगे पहुँचान। जी, जी। बिल्कुल, आप मन के मेहनत रही, जरूर दर्शक मन ला, आप मन ला सपोर्ट करही निश्चित रूप से। और मैं एक बात और कहना चाहत हूँ भैया, अभी तो खैर कोरोना में तो कोई काम वाम है नहीं है, तो मैं, हाँ, हमर जो भूपेश बघेल जी से मैं निवेदन करना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के जितना भी कलाकार हे, ओखर लिए कुछ ना कुछ व्यवस्था करे भैया, ताकि हम कलाकारी के ही भरोसा हन भैया, हमर पास तो कोई रोजी पानी है ही नहीं है, जी, जी। है ना? तो अच्छा से अच्छा हमर कलाकार ला आगे बढ़ाए और छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार ला आगे बढ़ाए भूपेश बघेल। बस यही विनती भैया। हमर वीडियो ला देखत होही तो सरकार तक बिल्कुल हम आग्रह करना चाहबो कि हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन के बिल्कुल सहायता करे, ओखर मदद करे। आप मन ह जैसे आपके मम्मी जी है, दुखिया बाई मरकाम जी है, तो कहे जाए तो कुछ भी पढ़े नहीं रहिस मोर ख्याल से वहाँ। एको कन पढ़े नहीं रहिस। नहीं, एक भी नहीं पढ़ी। तो गाना जैसे आप मन ह याद आत होही आप मन ला, जब पढ़े नहीं है तो कैसे टाइप के जब तैयारी करे तो ओखर मन के तैयारी कैसे टाइप के रहा है? अब मैं तो बहुत छोटे रहे हूँ भैया वो समय, लेकिन इतना है कि मोर पिताजी ओला बहुत मार मार के ओला गाना सिखावे। अच्छा। काबर कि मोर माँ जो रहिस ना, जी। एकदम मतलब अनपढ़ रहिस, पढ़े लिखे नहीं रहिस हे। हाँ। मोर खैर जानती मैं बहुत छोटे से रहे हूँ, उस समय ना मोर बाबूजी ओला बहुत मतलब चिल्लाए कि इसे करके गा दुखिया, हाँ। तब ते सीखबे इसे करके। आज वो हा बहुत नाम कमाइस दुनिया में भैया मोर माँ हा। जी, जी। हाँ, अउ याद भी आथे, जी, माँ हरे ओहा, बिल्कुल। पैदा करे मोला, अउ आज ओखर माध्यम से मैं इतना दूर तक पहुँचत हूँ मैं यहाँ आप मन के आशीर्वाद से भैया। बिल्कुल। तो मैं बस यही चाहत हूँ कि मोर माँ जैसे मोला आगे बढ़ाए भाई दुनिया में, मैं दुनिया में नाम कमाऊँ। जी बिल्कुल, मम्मी पापा के आप मन ला लगातार आशीर्वाद मिलत हे, ओखर मार्गदर्शन में आप मन भी अभी गाना गात हव लगातार। दर्शक मन से आप मन का कहना चाहो, जो आप मन ला देखत हे, सुनत हे लगातार, आप मन के यूट्यूब में अपन गीत बजत रहिथे आप मन के, और सुनत रहिथे, पसंद करथे, तो का कहना चाहो हमर दर्शक मन ला, देखइया दर्शक मन ला? दर्शक भैया मन से मैं यही कहना चाहत हूँ कि मोला जितना प्यार, मोर मम्मी ला प्यार दुलार दे हो, उतना ही प्यार मोला भी तुमन दो। जी। मैं भी आगे बढ़ूँ और मोर संस्था जितना अच्छा हो सके आगे लेवल तक जाए। आप मन ह जो है अपन संस्था में एक साथ गाना गात हव, तो हमर दर्शक मन भी तैयार है कि आप मन के दोनों झन के स्वर में एक साथ गीत सुनतेन करके, तो बिल्कुल तैयार है आप मन दो लाइन दर्शक मन ला। ये मोर करौंदा बिलम जाबे, ये मोर करौंदा बिलम जाबे ना। मोरे यारो ला ते सुन के करौंदा निकल जाबे। ये मोर करौंदा बिलम जाबे, ये मोर करौंदा बिलम जाबे ना। क्या बात है, बहुत ही मधुर आवाज में आप मन के दोनों झन के स्वर में सुने बर मिलिस हमर दर्शक मन ला। आप मन हमर दर्शक मन ला का कहना चाहो भैया, जो आप मन ला देखत हे, सुनत हे ते मन? अब मैं का कहना चाहूँ भैया, मैं एके अनुरोध करना चाहत हूँ कि ये मोर करौंदा जेन प्रोग्राम है, बहुत अच्छा प्रोग्राम है। जी। तो संगी संगवारी जतका झन मोर प्रोग्राम देखत हे, कई झन नहीं जानय कि कई झन तो आज हमर मेर ऐसे भी फोन करथे कि धुरवाराम मरकाम जी दुनिया में नहीं, ऐसे करके। जी। अभी मोर मेर 3 दिन पहले फोन आ रहिस हे बस्तर से, जी। कि हम मरकाम जी सुने रहे नहीं ऐसे करके भैया, अभी हम सब इंटरव्यू में देखे हन कि मरकाम जी जिंदा, ऐसे ऐसे ओखर सब हाल चाल ऐसे करके। तो मैं सब दर्शक ला ये बताना चाहत हूँ कि धुरवाराम मरकाम जी आज भी जिंदा है, आज भी जवान है, आज भी वो कलाकारी करत हे और मोर संस्था में गात हे, जैसे पहली गात रहिस हे वैसने आज भी गात हे। तो मैं दर्शक मन से एके सन हाथ जोड़ के विनती करत हूँ कि ये मोर करौंदा प्रोग्राम ला जतका ज़्यादा हो सके अपन मया दुलार देवय। जी, बिल्कुल। हाँ। वाकई में हमर ए मोर करौंदा जो कार्यक्रम में जो चलथे गाँव गाँव में हमन देखे बर मिलथे, एकदम पारिवारिक प्रकार से जो है गाना गीत संगीत बजे बर, कोई फुहरता नहीं है एखर कार्यक्रम में। एमन ला हमन ह जो है लगातार देखत रहिथन। तो आप मन बिल्कुल ए मोर करौंदा जो है संस्था ला अपन सपोर्ट करहू, मया दुलार दुहू, हम यही आशा करत हन। अंजू जी, आप मन के हम अगर ये बात करन तो ए मोर जो करौंदा जो आप मन के संस्था है, लोक गीत ज़्यादा हमन ला एमे सुने मिलथे, नवा के जो है बात करन तो बहुत कम है, लेकिन जो जितना भी आप मन के पुराना गीत है हमारे छत्तीसगढ़ी कला संस्कृति से जुड़े हुए, ये गीत हमन ला आप मन के जो है संस्था में सुने मिलथे, एकर कारण का है? असल में भैया, मोर बाबूजी, मोर माँ जी हमेशा ना ओमन लोक गाना ही गाए। लोकगीत में ही ओमन फेमस होए हे। जी, जी। और हमर संस्था में भैया ऐसे कोई गलत शब्दों ले गाना तो है ही नहीं है, लोकगीत ही, लोकगीत की ही प्रस्तुति देथन हमन। जी, जी। एकदम पारंपरिक, ताकि सामने वाला भी लगे कि हाँ, एमन एकदम लोकगीत देथे, लोक गाना गाथे और लोक कार्यक्रम करथे। जी, जी। ये सब देथन भैया। वाकई में आप मन के जो ये लोकगीत हे, काफ़ी पसंद करथे हमर दर्शक मन ह, देखइया दर्शक मन ह। आज भी आप मन के पिताजी अउ मम्मी जी के गीत ह जो है रेडियो में बजथे, समय समय में बजते रहिथे। कइसे लगथे आप मन ला जो रेडियो में सुनथो उंखर मन के गीत ला तो? मोर तो मन गदगद हो जाथे भैया, काबर कि मोर पिताजी अउ मोर माँ जी के गाना रेडियो में आथे तो मैं तो इतना, ऐसा लगथे मोला कि मैं भी रेडियो सिंगर बनती हूँ। जी, जी। ऐसा लगथे कि मोला भी ये मौका मिलतिस कि मोला भी जानतिस कि आकाशवाणी गायिका है, दुखिया मरकाम जी से, धुरवाराम मरकाम जी से ओकर लड़की भी गायिका है, ऐसे सोचतिस दुनिया। मोला बहुत खुशी लगथे भैया। जी, बिल्कुल, आप मन ला भी हमन बहुत जल्द रेडियो आकाशवाणी में सुनबो। आप मन के मेहनत रही, बिल्कुल निश्चित रूप से तो आप मन भी वो जगह में पहुँचहू। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच में अंजू मरकाम जी, सुमरन साहू जी, जो ए मोर करौंदा सांस्कृतिक संस्था के जो है मुख्य गायक गायिका है, ओखर संग हमन गोठ बात करे हन। आशा करत हूँ हमर ये छोटे से गोठ बात आप मन ला पसंद आइस होही, अउ पसंद आइस होही तो बिल्कुल हमर ये वीडियो ला लाइक करहू, शेयर करहू, और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला आप मन सब्सक्राइब कर लूहू, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला आप मन लाइक कर दूहू। अभी के लिए हमला दव विदा, अउ आप मन ह देखत रहू मोर मितान चैनल के हमर खास कार्यक्रम हमर सगा, अउ नवा कलाकार मन के संग में आप मन के बीच में फिर उपस्थित रहिबो। अभी के लिए मोला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन राकेश देवांगन के साथ गंडई लिमो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।